Recording by Voice Records. चढ़ाई में मुँह देता बाई दूसरा में ही लेला। एक चढ़ाई में मुँह देता बाई दूसरा में ही लेला। सैया तमोरा नाम के बा मजा देवरे से मिलेला। एक चढ़ाई में मुँह देता बाई दूसरा में ही लेला। सैया तमोरा नाम के बा मजा देवरे से मिलेला। लक्ष्मण लकी सैया तमोरा नाम के बा मनंजय चमुखा टूटल खटियवा पर सुतल रहे नहीं जागेला हूँ राती में। कितनो बुलाई या चुचुलाई मोके फसावेला बाती में। टूटल खटियवा पर सुतल रहे नहीं जागेला हूँ राती में। कितनो बुलाई या चुचुलाई मोके फसावेला बाती में। आलू के छिलनी धोइले बाबा की चाकू से छिलेला। आलू के छिलनी धोइले